जोगीसर। मादल सिंह और गोमल सिंह बाप बेटो। मादल सिंह रे गोमल सिंह एक ही लड़को, और गोमल सिंह रे लड़को लड़की नी। अब मन में विचार करियो के किकर हो सके। जणो हरिद्वार माथे गया के तीर्थ करन आवो, जे कोई पाप करियोड़ो है जको झड़ जाई। हरिद्वार माथे गया, तीर्थ करन आया, बारे बार तीर्थ कर आ गया, लेकिन घरे आर सत्संग करता, पण गुरु को करिया नी। अब मादल सिंह और गोमल सिंह 13वीं बार हरिद्वार माथे रवाने हुए और तीर्थ कर परो हरिद्वार माथे पाछा फिरिया जकी टेम रे मोने गोमल सिंह ने याद आई के पिताजी, आपां रे गुरु को करियोड़ा नी, आज गुरु शब्द ले लो। बगड़ा घणा एड़ा अठे हरिद्वार रे तट माथे, अठे हूँ आपां शब्द ले लो। अब बाप बेटो दोनों ही रवाने होया, और एक जूनो जोगीसर बैठो, जके ने जान आदेश करियो और बाबे कह्यो, आदेश, आज थारो आवणो? के बाप जी, मैं गुरु बायरा और चेला मोड़लो। जकी टेम में बाबे वोने चेला मोड़ लिया, मादल सिंह ने, गोमल सिंह ने। और मादल सिंह के बाबा, अब चेला तो मने मोड़ लिया, पण घिरे हालनो पड़ी। जकी टेम में बाबो कह रे भाई मादल, पाणी बहता फूटरा लागे, साधु रमता धूणे में हकरा लागे रे। क्यों? मैं घिरे किने किने हालो रे बीरा, म्हारा चेला हजार है, जिको ने केने केने हंभालो मैं जा जा। पण थे मादल कह दियो नी इतनी बात, जणो थारे जरूर आऊला। तो कई कवि कल्पना करी, कई कहवे बिंजागा। ओ वचन रा बांधिया, ए चाल जोगीसर। अरे बाबो भरन पादरी, अरे माँ। बाबो भरन पादरी, अरे। जोगीसर लियो विश्राम रही। ओ म्हारे नाथ निरंजन री जाण रही। ओ जोगी खावे बसंगियो नाथ रे। बाबे की जय, बोलिए निरंजननाथ बाबे की, बोलिए कलयुग रे अवतार की। धन्यवाद।